जय शिवा जय जंगू जय ಶಂಭು ಮಹಾದೇವರ ಹೀಗೆ ಶಿವಪಿಂಡಮ್ಮಂತ ಆನೆ ನಂದಿಮಂತ నేడు మహాశివరాత్రి సందర్భంగా వేల మండలతగా బాది ఇంగల్ నాటే ನಂದಿತ ಠಿಕಾಣಮಂತ నేడు ಇದು ಜಾಗತಿಕ ಮುನ್ಯಾಸಿ ಕಾಪಿಂಟರು जुगनक परिवार म्हणजे आदिलाबाद जिल्हा आणि महाराष्ट्रातून समजिले जुगनकली वासी ನೀಡು ಅಂಟಿತಲೆ ವಾಸಿ ಹೀಗೆ ನೆಟ್ಟು ನಂದ್ರೋಸ್ ಕಾತರು ಹೀಗೆ ಶಿವರತ್ನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪೂಜಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತಾಕಂತ ಹೀಗೆ ತಿರುಗು ಸಮಜಿಲೆ ನಾಲ್ಕು ಸಗಂದರು ಮಾಯಿಕ್ ದಾದಲಿ ಆನೆ ಅದರ ಕುಟುಂಬ ಸಮಜಿಲೆ ಏನ್ ನೇಗಿದ್ದೆ ಆಚರಿಸಿದಲ್ಲಿ ಭಕ್ತಿ ಹೀಗೆ ಪೂಜೆ ಇದರಿಂದ ಭಕ್ತಿ ಭಾವ ಸೇವತೆ ನೀಡು ಹೀಗೆ ಬಾಧಿತగా ನೀಡು ದರ್ಶನ ತಾಕ್ತಿರ್ಮಂತ श्री शंभू शिवालय बादी नंदी बसवानंदी का 26 तारीख को शिवरात्रि प्रोग्राम टाक्सर बनता नावा फुल जुमनाग भीमराव नार गादीगुड़ा इनके परंपरा दल मावा शिवरात्रि ताकसिर तादो पावनल बसकल वासिर बनता पावन शिव मंदिर शिव शंभूना गुड़ी तगा शिवपिंड आणि बसवनंदी मावा जुगनाग परिवार तगा मावर तादो पावनल ताना पूजा किसिर वासिर बनते बारी तेगे पावन पवित्र बोन बदल भाव पीछे बदलता इंतिरो गुरा मंदुर पूरी किंता आन भक्तलीर वानतेर नंदितगा भादी नंदितगा गुरा इच्छा बदल म्हणतात पूरी किंता आणि मला भाव पीछे वानतेर काल करान भाव पीछे म्हणतात वानतेर गुरा भाव पूर्ण नंदिता मायमा इतल म्हणतात गुरी तेके समधी बनानुमती मावा नंदीनवाल मावा नालून ते फटकून काम किंता आणि और नंदी के काम चिंता नंदी बदला नंदी तो महिमा नंदी तेगे गो माताल मावा मोरा आणि नंदी आओ रंडुना नंदी मागून दिसले नंदीन तात मागरून की नंदी म्हणता कोणा बोन नंदी म्हणता बोर तान बोड के माशी ताकंते पूरा रोन आनंद म्हणता नंदीनवाल तान नंदी शिलोक मावा आयो नंदी अनुमोट नंदी बातालो तेगे ताना मोराता गमतील काम किंता बेंत नोरले बताये बाधा करते के गमतील वाढते के पवित्र अंता आणि ताना सडपी मोराता मावा रोन राचा सडा सारण बेंत मुने केरे काम किंता ताना पाल काम किंता पेन नोरले माकून ताना सडपी काम सिंता आणि माकून इनके मावा रोन साक्षात भगवंतना रूपने माकून दादाल तमुंदात अवल बाबुंदात आसी तनवा मेहनत माक सिंता कोनये नमड शेर पुहांता शेर पुहते के वावरुडंता आणि दाना पंडुसी रोन तजी इंता साक्षात बेन मंदार निर्गुण निरंकार अति मागून दिसांसाठी नंदिता महिमा साक्षात तनवताना इनके काम किसिर म्हणता मरमी मने कासुरुची दांताट पेन मने कासुरुची दांताट करवास्ता इन्नो येरवाडतो निन्नो अवितो निन्नो शिकटी मानता इन्नो अच्चोर नंदी मागून काम किंता तान नमट उडके मासी ताकते के मागून बताय कमी सिल्ले नंदीनवाल शंभुदेवान भान काम किसिर म्हणता उच्च दान तोर नंदीश्वर तका शंभू पार्वती गिरजाल आन मागून साक्षात मागून भगवान सोडवाला ते रात दिवस काजूर पूछे तन डटकीस बोलतात अरे ನಾನು ಏರ್ ವಾಡ್ತೋನ್ರಾ ನಾಲ್ಕು ಕಡಪ ಸಿಲ್ಲೆ ತಿಂಡಿ ಸಿಲ್ಲೆ ಬಾಂದಾಕ ಗುಟ್ಟಮಂತ ರೈವಾಲ್ ಲೊದ್ದಿಮಂತ ಬಾಂದಾಕ ಚಿಕಟಿ ಮನಿ ಬದೆ ಮನಿ ಅಚ್ಚೋರ್ ಮಾವ ಮಾಕುನು काम किंता नंदी आणि आज म्हणतात मावा ड्रोन वेळची अदे ನನ್ನ मोड पेरमध्ये तान अनुभवते तान जानी माते के मावा खराल भगवंताली मराठ पेन पेन इंता
पेन निर्गुण निरंकार तर मंदमती नंदीनवाल साक्षात रूपने काम किशोर म्हणता मावा आणि पावन म्हणता तान गोबर जाने मानते रोर पावन म्हणता पावे मानता इनके बाबा मराठवाड़ा आंध्र तेलंगाना माउर बेके मंदिर भक्तलीर वासी तान बसके हेतु कीते के बरं बदबद काम साक्षस आणता त्यास के वाजी ताना महाशिवरात्रीतून वासी दर्शन कीनतेर आणि बतलांद उर भाव तान खंड किसी आणतेर आताल नंदिता महिमा नंदी के मोमटो कोंदांग इंताट नंदी इंताट उंदी कोंदादे नंदी आते भारतीय माग करिकियाना नेनेवनाल माग काही बोडकी गिरसिल मंदार नंदी आणि कोंदा बदान नंदी अध्यान तानमुट आडमुट पांताट ಮತ್ತೆ ನಾನು ನೋಂತು ನೀನು ತುತ್ತಿರ್ತೆ ಕೊಟ್ಟಂತಾಟ್ నాకు ಬಾರಿ ಕೊಟ್ಟಂತಿ ನಿನ್ನು ಅಚ್ಚೋರ್ ತನ ವಿಶ್ವಾಸನ काम ಕಿಂತ ಅದನ್ನ ನಮ್ಮಡ್ ಬೋನೆ ಅವ್ರ ತಾದಲ್ ತಮ್ಮ ರಾಂಗ್ ಕಾಟ್ ರಾಂಗ್ ತರು ಏನೋ ಬೋರು ನಾಕ್ ರಾಂಗ್ तीन ತೋರ್ ಮತ್ತೆ ತಾನ ಕಾಡಕ್ ಬೇಜನು ಆತಕ್ಕೆ ಮತ್ತೆ ಕಾಮುನ್ ಹಟ್ಟೆ ಮಾಯೋ ಮಮ್ಮಡ್ ಬಂಟಿ ತಾನ್ ನಿಪುಸ್ಕಾಟ್ ಬಂಟಿ ಹೋಗಟ್ ಕೊಡ್ತಾ ಕಡ್ಬಾಟ್ ಕಟಾಸ್ಕೆ ತಿಂತ ಕರ್ವಾಸ್ತನ काम क्यों ನಿನ್ನು शिकटे बंदना सोना नीनो काजल भूते गोन तटे बगन दान तटे शेर दगा येर वट तोरा दुपरे आता मत्ते ना मावा आनाल वेरी बमड शेर पानाल वेरी पांताट आणि गोसी लावडे येर अंताट आणि तानकुन कडबो आटंताट रोंद अंताट इताल नंदी नंदिता महिमा इताल म्हणता ताना महाशिवरात्री ते महाशिव शंभूना गुडी तक म्हणता बोना सेवा किंता बसकेट बोना बहाना हन माकून गिरन के सेवा किशोर म्हणता दुनिया तका नंदी सिल्वा अन्न माकून सिल्ले आज बास्के काम कींता वावटास के पंटा वांदन रोम तची चिंता इंजरे नंदी भगवंतना इनके महाशिवरात्रीतून हर साल फेब्रुवारी महाशिवरात्री अमावासून एकादशी ताल ताना प्रोग्राम सुरू आणता आणि हिगे खादी प्रोपो शिवयात्रा परंपराताल वासिर म्हणता बा जुगनका परिवार ताना शेवातून म्हणते आणि वावर अक्कूर मामलीर तादल तमूर समदीर मला समदी समाज गिरवाजी तानका शिव यात्रा तका शिव नंदीनगा दर्शन याची दांतर उपास पी आणतेर आणि दुसरं नेट सुटी कीनतेर शिव पारणं पिशी कोणा भावने बदल म्हणतात पूर तमवा हिच्यातून पुरा पूर कीनता म्हणजे रे ताना शिव रात्रीता मा मशवा नंदीता आदि तका इन यात्रा ताक श्रीमंत नेडो निर्वेची नना समदिल कोणू जय शिव नंदी श्री शंभू बसवा नंदी ಮುಂದೆ ಸಿಗಂದಾಗ ವಾಸಿಕನು ನೀವು ಮುಂದೆ ಭವಿಷ್ಯತ್ನ ಪತ್ರ ಇದ್ದರೆ ನೀವು ಕಾಮತಂದ ಪತ್ರ ಕಡೆ ಮಾಡೋರು ಮತ್ತೆ ಕಾಲಕ ಸತ್ಯಕ್ಕೆ ನೀವು ಕಾಮತಂದ ನೀವು ಪತ್ರಿಕೆ ಮಾಡ್ತಾ ಜೈ ಸೇವಾ